सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जैजैपुर ब्लॉक कांग्रेस कमेटी म जैजैपुर विधानसभा के विधायक के दावेदारी करोइया आलोक सोनवानी अपन ब्लॉक अध्यक्ष के पास म अपन दावेदारी के आवेदन जमा करिन अउ जैजैपुर विधानसभा म सबो गांव म अपन पहचान बनोइया, सबो के सुख दुख म संग देवइया आलोक सोनवानी जी पूरा दावा अउ वादा के संग ए दारी आलोक सोनवानी के बारी, जेन ह 18 अगस्त के ही अपन दावेदारी के आवेदन जमा करे हें।